जागण में बैठ बैठ तिरिया। आज कदी हुणी कठे लिखण में देखियो के सबका नाम तिरिया? आ कदी हुणी नाडी में पड़गा जका तिरिया? कोनी तिरिया, सब जागण में तिरिया। महात्मा लोगों ने कहा, गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगावे तो धुरजी महाराज जेड़ो, नेम राखे तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखो तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बण श्रवण जी महाराज जेड़ो, माता बण मैणावती जेड़ी, भाई बण भरत जी महाराज जेड़ो, दास बणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बण मोरध्वज राजा जेड़ा, सती बण अनुसया जेड़ी, सूरा बण तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति कर मेड़ताली मीराबाई कालवाली कर्माबाई महाराज जेड़ी, और समाधि वे तो मेवरा केसरपुर जी महाराज जेड़ी। ए संसार में तिरिया जणा आ ज्यारो नाव, एनो नाव अमर है। आपणा बडेरा विया हात पीढ़ी में कोई तिरिया कांई? मरगा तारबंदी मळू जळू जण। हे मारे बाबा होंडिया लार दौड़ता हेटा पड़गा। रोऊ ने दौड़ियो होंडिया लारे। बाबो उठगो होंडिया लारे जमी बांटे हो। हात पीढ़ी में बडेरा विया, कोई रो नाव आयो तो कोनी भेळो। ने तो थांका बडेरा रो आयो, ने माराळा रो आयो। क्यों अळूझाड़ तो दोनों फंस्योड़ा। बे ई होरा कोनी, ने माराळा ही होरा कोनी। इण वास्ते महात्मा लोग समझावे, संत लियो अवतारो। संतां रो काम ही धरती पर ही है। संतां रो काम है नित्य अवतार, एक वे निमित्त अवतार, कोई काम करने वास्ते आवे। जैसे रावण ने मारने वास्ते राम जी ने आणो पड़्यो, कंस ने मारने वास्ते भगवान कृष्ण ने आणो पड़्यो, हिरण्यकुश ने मारने वास्ते भगवान नरसिंह ने आणो पड़्यो। वो तो वे निमित्त अवतार, एक वे नित्य अवतार। कोई जाति पाति ऊंच नीच को भेदभाव नहीं, क्योंकि संतों की कोई जात नहीं है। जात मत पूछो संत की, पूछ लीजिए ज्ञान। अरे मोल करो तलवार का अर पड़ी रहने दो म्यान। संत भाव रा भूखा है, साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय। यार जे साधु वे धन का भूखा, वो समझो साधु नाय। संतों को भाव चाहिए। आज भाव दियो तम देखो, एक जागरण में हात 10-10 संत मैं तो पहली बार देख्या हूँ। आज केसरपुर जी महाराज जी कृपा देखो, पूरो भगवान, भेक भगवान अपने बीच में, और जठे संत आवे यार बठे भगवान ने तो अवश्य आणो पड़े। मारी भाषा थोड़ी नागौर पट्टी री, आप समझ में तो आ रही है नी? लारे माताजी बोली समझ में आवे मारी? एक बार हाथ खड़ा करो तो ईमानदारी हूँ, किरी किरी नी आवे। हाँ, धन्यवाद। खासा ऊंचा हाथ करिया। हाँ, बाई जी दो हाथ ऊंचा करिया। क्यों, मैं कोई तेरुंडा री बाटकियां बांटण आयोड़ो हूँ? हाँ? के मारे कोनी आवे? आडा वेज्यो, नी आवे तो। थोड़ी नागौर जोधपुरी मिक्स भाषा है, कोशिश करूं एक दो भजन में भाषा समझ में आ जाए आपरे। बिल्कुल आज पूरी रात देसी भजन चलेला, क्योंकि संतां री समाधि रो जागरण है। अर सापाला डोकरा बैठा, अर माने तो देसी भजन ही आवे, अर बुलायो मने ई बात है कि आप आओ तो अलबत 5 रुपया गायां रे भलो हो जाए। तन मन धन सब थारो, चाहे शीश काट लो मारो, जन दरियाव राम पुकारो, मैं चरणां रो चाकर थारो। तन मन धन सब अर्पण करना पड़े बाबूजी, तन मन धन अर्पण कर्या बिना, सत्संग में बैठ्या बिना बेड़ो पार उनाळो। मैं हूं में घणा लोग घरां में हुता के रेडियो हुणीजे हुणा, घरे हुता हुता ना भला कोई रे कोनी विया। यो के जोधपुर ट्रीटमेंट लावो 2000 रुपया रो, अलमारी में लाई रख दो, यार गोळी रे हामो देख देख कहो, ताव उतर, ताव उतर, ताव उतर। 13 दिन कोनी उतरे। क्यों भाई कैप्सूल पेट में गया बिना ताव उतरने वालो। आप घणो ही ट्रीटमेंट जोधपुर को है, पण बैठो पड़ियो अलमारी में। गोळा तो पेट में घीटिया ही ताव उतरनो है। घरे घणा ही हुता है, लाखों रुपया रो सेट लागोड़ो, आवाज ठेठ घरे स्याप स्याप हुणीजे, राते भजन ठावा हुणीजता, पण भलो घरे उनाळो कोनी वे। ये हकीकत है। अठूं पाली 50 किलोमीटर है, बारे मुंडो लागोड़ो पाली 50 किलोमीटर, यानी पाली रा मुंडा ने पकड़ खुराळा करो तो पाली नेड़ी आवती वे तो। आपां मर जावां, मुंडो पड़ जाए, पण पाली नेड़ी क्यों कोनी आवे? पाउंडा कोनी दिया जको कोनी आवे। पाली बा 50 री 50 रही, आपां मर जावां, गोडा हुड़ी जाए, राता लाल वेजी, चांदी निकल जी महीनो। सुबह सुलेसण लगाओ गोडा रे। अबे पाली में गया, धके जोधपुर मिष्ठान भंडार री दुकान आई नहर के माथे। देखो तो कांच में हजार तरह री मिठाई पड़ी, काजू कतली न, बर्फी न, घेवर न, पेड़ा न, गुलाब जामण न, रसगुल्ला न, चमचम न, रासगुल्ला। कितनी मिठाई कांच में। यार कांच रे बारे वो जीभ रा लेड़का ठोको धका, काजू कतली मुंडा में आवती, हल हल करो धका। ठोक गुद्दी में काढ़ी दुकान वालो बारे। रिपिया दीवे ने काजू कतली उनाळी, पया देवो तो कांच में मिठाई बारे आई, बाकी जीभ रे बारे लेड़का ठोकणूं काजू कतली मुंडा में कोनी आवे। जण महात्मा लोगों ने कहा, भाई, तन मन धन सब थारो। अठे आया पर तन मन धन तीनूं देणा पड़े, एक देणो फायदो कोनी वे। या तो तन दे दियो और मन धन नी दियो, तो ही बेड़ो पार कोनी वे। यार मन दे दियो और तन और धन कोनी दियो, तो ही बेड़ो पार कोनी वे। महात्मा लोगों ने कहा, हरिद्वार गियो हिनान करने, बोले, खंकोली ताजी करड़ी खाई साहब, तीन बार हाकड़ पकड़ पकड़ मैं मरियो। छोड़न कांई आयो? बोले, लखण बेरा बै। जणे गंगा ने क्यों बूंडी लगाई? इर पीछे हकरो वियो, हाकड़ छूट जाती तो दोटा में। अखबार में जावतो खाली के फलाण जी पाणी रा बोळा में। तन धोयो पण मन कोनी धोयो। सजनो, मन नी धुपे जिते, चाहे मेव में जाओ, अर चाहे खारिया में जाओ, अर चाहे बिलाड़ा में जाओ, अर चाहे पाली में जाओ, अर चाहे जोधपुर में जाओ, जागण भले कठे हुण लो, मैलो मन नी धोयो तब तक। माताजी, मन धोवणो जरूरी है। ओ मन मन नहीं माने जिते बिगाड़ कोनी मिटे। ओ मेव में रेवे जको मन विचार करे, एक बिल्डिंग होजत में बणाऊं तो केड़ोक रेवे। मेव वाळो विचार करे, एक मकान होजत में बणाऊं तो केड़ोक रेवे। होजत आळो मन विचार करे, एक मकान पाली में बणाऊं तो केड़ोक रेवे। पाली आळो विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। जयपुर आळो विचार करे, एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे। दिल्ली आळो मन में विचार करे, एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। बम्बई आळो विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता आळो मन में विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका आळो विचार करे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। अर चांद आळो विचार करे, अबे फेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। थारा भला वे रे थारा, कठे कठे बणाई तो। ओ मन है साहब, नी माने। मन ने हमजावणिया एक ही है संसार में, महापुरुष। साची शब्दां री लगाम ठोके और मन सीधो मार्ग माथे आवे। इर वास्ते महात्मा कह्यो, मन मिरगो मारियो नी जाय, म्हारी तन बाड़ी में बसगो आय। ओ मन है साहब, नहीं माने। अर मानियो जगह देखो, आज बैठा हजारों लोग बैठा, ये घर छोड़ आया हो तो थारो मन मरियो जणे घरों आया हो। घणा ही मोटा मोटा रिपिया वाळा घरे हूता, तकिया रे हेठे गांधी जी दाबियोड़ा। हपना रात रा आई, अरे बेटो, राते खोटो करड़ो हपनो आयो। आई पछे गांधी जी हूता तकिया हेठे तो। अर जका रो मन मरगो, चालो ने 2 घंटा संगत में हालां। कई केसरपुरी जी रे विश्वास हूं आयगा, कई म्हारा तीर उणियारा देखण आयगा, हालो ने गावणियो केड़ोक आई, फोटो धकरी कर दिए। क्यों जागरण में 4.5 तरह का लोग आया करे। न्याल कर दिया बाबूड़ा, वो खोल दियो थे। हाँ भाई जी, छोड़ दो, इन छोड़ दो, यहाँ खोल दे ना, इतनी तकलीफ मत करो, थे खाली मन मार लो और बैठ जाओ। हाँ। मन नी मरे साहब। जागरण में 4.5 तरह का लोग आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, राम राम सा। ठोकिया दाल बाटी यार बेटो गाड़ी रो घेर राखे गांव दिखे। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे धानमुखी। दड़ी दो दड़ी घरूं जीमन आवे, अठे दाल बाटियां देखे जणे एक आधी बाटी और निवेड़ लां। ठोके बेटो तीन बाटा। अबे बाटियां खायोड़ा ने 11 बजे आवे, 11 बजे आवे, नींद तो घरे ठोके माछर बोले संगत में हू जाओ। बेटो टांगड़ा करे, मारा मार माथो करे, गांव रे हमो, इण रे सरूरिया वाली पाळ, केसरिया लांबा तोणिया, कालिंदार हाप ले जूं। हेंग रात हूतो तो पाणी पिए, पण बेटो आ नी केवे हेठो उठ जे बोल दो। दूजो आदमी धानमुखी, तीजो आदमी आवे तानमुखी। वो तान देखण आवे, गावणियो केड़ो आए, बजावणियो केड़ो आए। मैं गाड़ी में उतरिया जण म्हाने दो तीन जणा पूछ्यो, थे कलाकार हो कांई? मैं कह्यो, हाँ, मैं तो पूड़ियां बटण आळा। थाने कांई बहम आयो? ए थाकोड़ा घणा हो। मैं कह्यो, कुश्ती आवे लागे रात रा। थाने कांई करणो, थाकोड़ो और हेठो हो, कलाकार तो रात काढ ले। अब ट्रैक्टर तो चाहे मेसी हो, चाहे इंडो फार्म, उमरा दोनों ही फाड़े। थारे तो खेत खड़ावणो है, हाँ, हूँ खड़काड़ूं। यूं नी हो, दूजोड़ा कलाकारां ने गाबड़ा वे, नीमड़ा रो बोटो वे जड़ी। मैं कह्यो, कांई म्हाने रात रा चीरो लागे या करो त्यों। ऊबा फारचा करो म्हारा। तीजो आदमी तानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ा ज्ञानमुखी। हंस बण आवे अर मोती चुग चुगर ले जावे। ये चार तरह का मिनख जागरण में आया करे, चार तरह का। अच्छा, लारे रियो आधो होशियार तो थे ही करड़ा, याद राखो इतनी। आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवा सैंडल लेर हगळो पहले। वो तो ढळगो गाम है। खाली नीचो वियोड़ो लिखतरा हमाळे यूं। मैं कह्यो, कांई होदे रे? ये होदूं वो समुड़ियाळो भाणियो कठे हूतो है? क्यों समुड़ियाळा भाणिया रात रा खोळे ले आई। वो हमाळे कसां कोनी मिली चपला री। खोलण आळो बड़ो होशियार, एक तो खोली बी खूणे, एक खोली ई खूणे, हेंग रात फिरबो रे हेंठा बेचण आळो फिरे ज्यों। ए संसार में कई लटधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी। दरियाव जी महाराज लिख्यो, तन मन धन सब थारो, शीश काट लो म्हारो, जण दरियाव राम पुकारो, मैं चरणां रो चाकर थारो, अरज करूं गुरु थाने, चरणां में राखजो म्हाने। बोलो श्री अनंत श्री दरियाव जी महाराज की जय हो, जय हो, दाता साहेब की जय हो। थांकी जे बोलणो ही म्हांकी बैटरियां चार्ज वेला हो, तो टेंशन थे मन में होचो ला, कलाकार लांठा करड़ा उड़ार, लाखों रुपया री मजूरी करण आया। कई रे चश्मो लागोड़ो वेला, मोटा मोटा कलाकार फोटो लागोड़ी, लाखों रुपया लेर जाए। हाँ, हाँ। चश्मा उतार लीजो। थारा पिया लीजार म्हारा टाबरां ने अमरीका कोनी पढ़ाणा। मैं सिर्फ गायों रो भगत हूँ, भाई साहब कालू जी रा प्रेम रे वास्ते अठे आयो हूँ, सिर्फ प्रेम के लिए यहाँ आया हूँ। पैसा कमाणा होता तो एक रात हैदराबाद में और खोटी कर लेता, लेकिन मैं सिर्फ मेव रे कारण एक रात वास्ते आपरे अठे पाछो आयो और काले पाछो निकल जाऊं। एक रात वास्ते सिर्फ मेव की जनता का दर्शन करने के लिए मैं बोले केसरपुर जी रा एक बार दर्शन करना। बोले घणा ही मोटा मोटा गावणिया कलाकार आयोड़ा अठे। मैं कियो छो आया, म्हारी जगह मैं हां अर मेरी जगह। हाँ साहब, अच्छा हुता कोई? मैंने पूछो कि पाणी लुणी मनवार करो, कुण है हुता जका? बैठा करो, छाती माथे हाथ फेरो। ए पीछे हुता जका तो बैठा करो। हाँ, म्हारा मुंह देखो। काकू आडा कीकर विया, कांई टोकड़िया बेचण आयोड़ा भाई? यूं मत करो, जागण में यार पीछे हुई गया। हाँ, सत्संग में जार कोई नींद लेवे ना, वो अजगर की जूणी में जावे। यार कने बैठोड़ो देखे जो वो बूंगी बंजावणियो बणे। हाँ, इण वास्ते जागण में कोई हुवे जका माथे टेक देणो लोटो बन। आलेड़ा में कोई नींद आवे और कोई माछर करी। हाँ, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जका भी कहणो मानियो माने बहुत बहुत धन्यवाद है साहब। आवाज कम आ रही है 20 स्पीकर की। तो बे ऊभा विया म्हारा काकू। हाँ, आवाज आ रही है? यूं थोड़ी कम बढ़ाओ, आवाज बढ़ाओ। आवाज नी आई जण बे ऊभा विया, देखो लाख रुपया रा आदमी ऊभा विया, मतलब थारे कन की प्रॉब्लम मिस्टेक दूजी है। हाँ, आवे, 1 मिनट आवे। मैं, हाँ। अच्छा, एलईडी बंद है। ओहो, बाबा कोनी दिखे। उठे धगली वाइट बोलना पड़े। धन्यवाद, धन्यवाद। अबे दिखे? दाणा आवे, दाणा नहीं। हाँ, ऊपर एंटीनो खराब है। करे होल करे हो। ओम जी ऊंचा चढ़ियोड़ा करे। हाँ, थोड़ी डिश मुड़नो पड़ी ऊंचो चढ़े। छतरी मुड़ो थोड़ी। बहुत बहुत धन्यवाद है। पीछे जो भी माता बहनों के लिए बैठने की व्यवस्था नहीं, भाई थोड़ा हट जाओ, माता बहनों ने बैठने दो थोड़ा सा साइड में ना। मातृशक्ति को बैठने के लिए जगह दो आप। शिवपुरा पुलिस थाना स्टाफ भी अपने बीच में है, पूरा प्रशासन का सहयोग है। वीरेंद्र जी पूरी टीम लेके आए हो, बहुत बहुत धन्यवाद आपको, बहुत धन्यवाद। गणेश वंदना भाई मुकेश जी वैष्णव गुरु वंदना करी। भाई साहब पाली की धरती हूँ अपने बीच में है, क्या बात प्रभु भैया, धन्यवाद। पहली मुलाकात है, होती रहेगी जैसा बाबा रो आदेश है। आपरे मेव री धरती माथे म्हारी पहली हाजिरी है। और सज्जनों, मैं सिर्फ आप लोगों का दर्शन करने वास्ते आपरे बीच में आयो हूँ। बहुत बहुत धन्यवाद कालू जी भाई साहब। और मेरो भजन गाने को एक ही उद्देश्य है, सिर्फ गायों के लिए गाता हूं मैं, सिर्फ गौ माता के लिए भजन गाता हूं और जिंदा हूं तब तक गायों के लिए ही गाऊंगा। हाँ, थारे अठे सालों साल मोटा मोटा कलाकार आवे, मैं तो कलाकार नहीं हूँ, केवल सेवक हूँ, गुरु महाराज रो चरणां रो दास हूँ। सिर्फ आपके दर्शन करने के लिए अठे आयो हूँ। 2 दिन, 3 दिन हैदराबाद में हा, लगभग 1.5 करोड़ रुपया हैदराबाद में गौ माता रे भेळा करवार आज मेव री धरती माथे आप लोगों के बीच में आया। तो म्हारो उद्देश्य सिर्फ गायों के लिए भजन गाना है। और अपने बीच में बहुत ही बड़े गौ भक्त भी हैं, अनूप सिंह जी कुंपावत साहब, जिन्होंने रिकॉर्ड तोड़ दिया मेरी जिंदगी का। बहुत कम उम्र के सरपंच हैं आप, आपके पड़ोसी गांव हरियाड़ा सरपंच हैं, जिन्होंने ऐलान कर दिया कि जब तक सरपंचाई करूंगा तब तक 1 करोड़ रुपए गौ माता के चरणों में भेंट दूंगा। धन्यवाद। ऐसे सरपंच महोदय अपने बीच में हैं, बहुत ही युवा सरपंच है। बोलो श्री केसरपुरी जी महाराज की। बड़ा प्रेम हूँ बोलणो ना, जय बोलो तो प्रेम हूँ बोलणो, कई जय बोले फॉर्मेलिटी हूँ। हाँ हाँ, जय बोले होळे ही बोलो, मैं आ नी कहूँ हाथ ऊंचा करो, हाथ जोड़ो, तालियां बजाओ, मैं तालियां रो भूखो नी आयो। क्यों ने मैं कोई चुनाव री मीटिंग करने थोड़ी आया। म्हाने सुबह 4:30 बजे तो यहाँ रहणो पड़ी, तो मैं थाने घड़ी घड़ी हाथ ऊंचा कराऊं जरा थे खुद काया हो जाओ, इमें गिरीस कितो वे भाई, खवा में कितो गिरीस वे, के तो 20 ग्राम, के 30 ग्राम। हाँ, मिराज में गरो वे जितो खवा में गरो है। कई तानसेन वाला बैठा है, इतो ही गरो, मैं थाने हाथ ऊंचा कर कर तालियां नहीं बजवाड़ूं। हाँ, आपरी इच्छा वे तो बजाजो, कोई दिक्कत नहीं, क्योंकि मैं तालियां रा भूखा नहीं, आपरा भाव रा भूखा। बड़ा प्रेम हूँ जयकार लगाओ अंतरात्मा ने और केसरपुरी जी री फोटो ने हृदय में राखन, बाबा आज मैं शरणो ई छतरी को लियो हूँ, तो म्हारे परिवार माथे आप म्हारी छत्र छाया राखजो। ऐसी एक भावना री जय बोलो आप। बोलो केसरपुरी जी महाराज की, बोलो मेव दरबार की, बोलो समाधि रा धणिया की, बोलो श्री गौ मात की, अजमलगढ़ अवतार की, बोलो पाबूजी राठौड़ की, बोले धरती मात की, बोले भारत माता। टाबर रो जिद सबूं नकटो जिद व्या करे। आगे कोई जागण चलती, जागण में बच्चो जिद कर लियो। जागण चले, बच्चो कर लियो जिद, रात री 2 बजे रोयो घणो। महाराज कियो रे टाबर क्यों रोवे? इने ढाबो। बा माँ कह्यो, महाराज दूध पायो तो कोनी ढबे। तो ही बेटो लातां पटके रोवे और धूड़ा में लुटे रात की 2 बजे। अरे महाराज कियो टाबर ने पूछो काई ले? महाराज बी टाबर ने पूछ्यो, बेटा काई ले? वो टाबरियो के मटकी लेऊं, मटकी। अब रात री 2 बजे जागण में मटकी लाया, मटकी लाया तो ही रोवे। अरे अबे काई ले? बोले, ऊंट ले, ऊंट। रात री 2:30 बजे कोई देवेश्वर ढाणी ऊंट लाया, मटकी ले आया, ऊंट ले आया, तो ही रोवे। अरे अबे काई ले? ऊंट ने मटकी में घालो। ओ बालक है साहब, नकटो घणो जिद वे टाबर को, बहुत नकटो वे। रात री 2 बजे कह दियो ना, आगरा रो पेठो लेऊं तो देणो पड़े, गुड़ की डलियों कोनी माने हो। हाँ, ये टाबर है, एरो दोष कोनी, ये लॉकडाउन को दोष है। आज बड़ा घणा वेगा 8-10 महीना में। हाँ, देखो बेटा, बदावणा में पग बारे काढ़िया है। हाँ, हाँ, हाँ। एमें दोष ए कोनी है, स्कूलां को दोष है, खुली कोनी, काई करां बजे। हाँ, बाकी तो 8-10 महीना में हेणा कर देता ने, ठोक ठोक मास्टर। बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ बतायो है। अरज करूं मैं थाने, चरणां में राखजो म्हाने, मेरी लाज शर्म सब थाने। ए गुरुदेव, मैं आपरे चरणां रो चाकर हूँ। केसरपुरी जी महाराज, आज मैं साचा मन ऊं मारो घर छोड़ परिवार सहित आपरी शरण में आयो हूँ, तो अबे आप मने आपरा चरणां में मारा दुख दर्द है जका सब दूर कराजो। सज्जनो, जिन समाधि स्थान माथे कठे जाओ, ये भारत में समाधि को बहुत परचो हुआ करे। जहां संतों ने तपस्या की है, जठे संत माला फेरी है, बी माला रो इतो तप वे कि बा रेत भी यदि शरीर के कपड़ा के लागी वे, तो लाखों पाप करियोड़ा ई समाधि री रेत को अतो फर्क पड़े। जण मैं थाने कहूं हेठा बेहो, क्योंकि जो खड़े हैं उनको विचार होगा, जो खड़े हैं उनको विचार होगा कि मेरी कपड़ों की उस्तरी बड़ी अजीब होगी। जो ऊभा जका ने विचार वेला कि मेरे कपड़ों की प्रेस बड़ी अजीब होगी, लेकिन मैं आपसे वादा करता हूं कि नीचे बैठ जाओगे तो केसरपुरी जी महाराज के चरणों की रेत आपके कपड़ों को नसीब होगी। एक बार बैठ के देखिएगा, आनंद आएगा साहब। एक बार धूड़ा में लुटन देखो आप। हाँ, लुटो, लुटो, दाल बाटिया ठोक्योड़ा हूँ। हाँ, बट काढो थे। मैं क्यों कहूं आपने बैठण को, मारे कठे अड़ाव है, मैं तो बैठो हूं। बढ़िया 3 बाई 3 री जगह एकला ने मिल्योड़ी है। मैं आपने क्यों कहूं कि पूरी रात रो मामलो है, तकलीफ है पगां ने। कि वो कोई 20 मिनट रो तारक मेहता रो उल्टो चश्मो तो है कोनी। तो आयो और पोपटलाल छतरी फेर पाछो जातो रही। मैं तो पूरी रात आपरे बीच में। भवजल भरियो भारो, अरे मने सूझत नहीं किनारो, गुरु घट में दया विचारो, मैं डूब रह्यो मझधारो। गुरुदेव, वो संसार अथांग जल दरियाव है, इमें मैं डूब रियो हूं। यार बस तिरने को एक ही आसरो है, केसरपुरी जी महाराज रा संतां रा चरणों री रंज आपरा कपड़ा रे लागे। आज देखो बूढ़िया बुजुर्ग सापाला अपने बीच में आया, क्यों ये जाणे के समाधि रो तप कितो विया करे। माता बहनों मेरी विनती है, माता बहनों हाथापाई मत करो भाई जी। ओ देखो भाई, ये फूली मासी ने हेलो करियो। हाथापाई मत करो, पीछे बैठा हो सरपंच बेवे जो, आंड मारा मंडालो। खुद तो बातां करी करे, पांच पांच ने और झाला ठोके, देख यूं, यूं। हाँ, यूं मारा मंडालो, हाँ, यूं गाड़ी न्यूं घेरो यूं। हाँ। बैठा आड़ने मुंडो गाँव दिखे करियो ने। ओ हो हो, डालो खोलियो मार दिखे। हाँ। बिना बुलाए थोड़ी आयो, फोटो कराई है। हाँ। भाई, मारी फूली मासी। हाँ। हाँ। मासी नी तो दादी वेला। ओम जी रे भाई हो, जय हो, जय हो, कृपा कर दी। ओए ओम जी भाई, ओम जी, दो दो ओम जी। वाह भाई ओम जी, भाग खुल गया महाराज। वाह भाई माता जी, क्या बात है। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ की शान बता मेरा भाई। माँ का दर्शन वे जण पछे तीन त्रिलोकी नाथ, तीन त्रिलोकी नाथ भी माँ का दर्शन करना चावे। क्योंकि भगवान, एक भगत गयो भगवान कने, बोले, भगवान, तैं घर घर में आवो ही कोनी। मैं याद करां थे घर घर में नी आओ। तो भगवान कह्यो, बेटा, मारी कोई ओळखाण करबाळो चाहिए, मैं तो हर घर में मौजूद हूं। बोले, हर घर में थे आवो तो कोनी। बोले, माँ कुण है? बोले, माँ तो मारी बाई है। तो बी माँ में मैं समाहित हूँ। जिण घर में माँ है, उण घर में भगवान है, जिण घर में पिता है, उण घर में महादेव है। क्योंकि शिव और शक्ति, माता और पिता, वांरी कोई जाणे जण ठा पड़े ना माँ बाप कुण है। महात्मा ने कहा, संत जन लियो अवतारो, जीवां ने पार उतारो, मने आयो भरोसो भारो, नहीं छोड़ूंला मैं शरणो तुम्हारो। हे गुरुदेव, मैं आपरी शरण में आयो, यार थांकी शरण ले लियो, अब मने दूजा री शरण लेवण की जरूरत। भाई, जीरो जज खास वे ना, जीरो जज, हाई कोर्ट में जज जीरो खास वे, बीने पछे दूजा छोटा मोटा ने 5 रुपया खवाड़णा री जरूरत कोनी बचे। कांई धान्या पगन्या ने कांई 2-2 रुपया खवाड़े स्टाम्प वाळा ने, सील वाळा ने, जज ही खास है। अरे चांद दोस्ती है तो पछे तारा हूं दोस्ती करबा की जरूरत, क्योंकि संत आपां रे पक्ष में है, महापुरुष आपां रे पक्ष में है, तो आपां ने पीछे जाणे की जरूरत, क्योंकि महापुरुष ही संसार में आपणो बेड़ो पार लगावे। यार जका ई संसार में तिरिया जका सब संतां री शरण में तिरिया। परम श्रद्धेय गुरुदेव कृपाराम जी राजाराम जी महाराज, और आपां बड़ी मार्मिक बातां बार अपनी मातृभाषा में सुणिया। मायड़ भाषा जिने आपां कहवां राजस्थानी मारवाड़ी। और कुछ दिनों के बाद कोशिशें चल रही है, एक कदम हमने और उठाया गुरुदेव, मारवाड़ी भाषा को राजभाषा का दर्जा दिया जाए। आगे बात की परी है, दो चार जणा थोड़ी आंट करे, कोशिश करां महीना दो महीनों बाने ले में ले लेवां। हाँ, 300 एमएलए सबने लिख के दे दिया है, दो तीन जणा थोड़ी खांचाताण करे। हाल मिलिया कोनी है, क्यों जावणी में जावण लागतो लागतो लागे। बे थोड़ी हिंदी में बातां ज्यादा करे। मैं कियो मारवाड़ी भाषा ने राजभाषा घोषित करो ताकि अपना टाबर मारवाड़ी नहीं भूले, क्योंकि हमने मारवाड़ छोड़ा, मारवाड़ी नहीं छोड़ी है। सही बात है। आखिर में भाषा तो मारवाड़ी, जिणमें जन्म लियो, बा भाषा थोड़ी छोड़ सकां, छोड़ सकां के? स्कूल भले इंग्लिश मीडियम हो, लेकिन बात तो मारवाड़ी में ही है। मारवाड़ी रो ठरको ही न्यारो है, है कि नहीं है? अन मारवाड़ी में पछे आरजे 21, ऐसा पग भेळा करो। मैं थाने कियो, थे 3 नंबर आळा हो, धानमुखी। हाँ। कि मने ठा पड़े, पग तो मारा में एड़ा करिया, कोई देखे सरपंच साहब, मैं थाने हराया यूं, हैं? गुरुदेव को भी थोड़ा मैं परिचय करवा दूं। मारो एक जागणो जोधपुर जिला में बिलाड़ा तहसील हरियाड़ा गांव, हापत हरियाड़ो। जागरण चाले ही रात्रि 1 बजी और जागरण में सरपंच साहब बैठा मंच माथे, माननीय अनूप सिंह जी कुंपावत, जिनकी उम्र है मात्र 27 साल। सरपंच साहब पहली बार सरपंच बणे, युवा सरपंच है। और भगवान गुरु महाराज री इतनी कृपा है कि बोल दिया तो बोल दिया, ओढ़ो तो कदी 18 साल में दियो ही कोनी। एक बार बोल दिया 3100 तो कह दियो 3100। बाने कियो 21, 21, सरपंच साहब ने कियो 51, 51। गुरु महाराज की कृपा, ओढ़ो दियो ही कोनी। सरपंच साहब अनूप सिंह जी ने मैं बोलियो कि सरपंच साहब थारी ओळी कित्ती बोलूं, थांकी कत्ती ओळी बोलूं? बोले ओम जी थारी इच्छा वे जित्ती बोल दो, मैं थाने ओढ़ो नी दूं। अब पूछ लेणा, ज्यादा दूर नहीं है, ऐसे लगभग 150-200 किलोमीटर हरियाणा गांव होगा। अनूप सिंह जी कुंपावत ने बोला कि ओम जी डिगरना जित्ती बोलेंगे उत्ती राशि मैं। साहब, मारे मुंडो निकल गयो 1 करोड़, 1 करोड़ रुपया। और उस बंदे ने लाके गौशाला में 1 करोड़ दिया। ये अभी 2 महीने पहले की बात है, सिर्फ 2 महीने हुआ। एड़ा एड़ा धर धरती माथे बैठा, जणा आज अपनी गौ माता काफी हद तक सुखी है। जण महात्मा ने कहा कि जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, अरे नीतर रीझे बांझड़ी मती गमाजे। तो अपनी बात रखणी अभी धरती माथे है, ये अड़ाई में भी कई, हाँ, करवा साहब। अड़ाई में भी एड़ा भामाशाह बैठा है, बात राखी है, सरपंच साहब राखी है, धुंधवाल साहब, गोदारा साहब है, हाल घणा जणा रा मैं नांव जाणूं, जका रा नांव अबार नीचा आन लेऊं बठे। हाँ, तो बाने भी मारो निवेदन है, मैं नांव लियूं पहली आपरी ओळी बठे पहुंच जावे, तो मारा बहुत बड़ा भाग्य है। क्योंकि महात्मा लोग समझावे, देत को हरि देत कहे सुदामा दास, अरे ना देत को क्या देत फेरा फिर 50। दादू दुनिया बावळी क्यों सोच करे तू गेली, अरे अठे देवे ज्याने राम जी पाछा देवे दिन उगा सूं, दिन उगा सूं, दिन उगा सूं पहली। ये भगवान की कृपा है। साइकिल देवो तो ट्रैक्टर मिले। देखो, गौ माता रो दान बेकार नी जावे। उदाहरण बताऊंला, आपरो नागौर जिलो, उदाहरण भी नागौर का दूंगा। साइकिल देवो तो ट्रैक्टर, ट्रैक्टर देवो तो फॉर्च्यूनर, फॉर्च्यूनर देवो तो ऑडी, ऑडी देवो तो हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर देवो तो हवाई जहाज, अर कीं नी देवो जो है जका ही पाछा लेवे। अरे वो धणी है, जको देवणी जाणे, जको लेवणी भी। आपरे नागौर की धरती में परबतसर तहसील है, आप सुणियो व्हेला। ठीक आज 6 महीना पहली परबतसर तहसील में गांव है पी, सुणियो पी, थांवळा कने पी गांव। अभी सरपंच है वहां के, 28 साल की उम्र, अमरचंद जी जाजड़ा, शायद आज नहीं पहुंच पाए, मंजी जी के खास मित्र है। सरपंच नी बण्या। और मैं बाने कह्यो, सरपंच अमरचंद जी, गौ माता रे चरणे वास्ते जमीन कोनी, गौ माता चरे कठे? बोले, भाई साहब, कांई करणो चाहिए? मैं बोलियो कि आ बाड़ी घाटी कने थारो जको बीड़ो है, आ गौ माता ने देणो है। मूपड़ियां बायोड़ी, दो ट्यूबवेलां खुदायोड़ी, पाइपलाइन, फुहारा लागोड़ा, बिजली रा कनेक्शन लाग्योड़ा, और जमी कितनी? 37 बीघा, जिरी कीमत है 1 करोड़ 54 लाख रुपया। पूरी की पूरी गौशाला में दे दी, पूरी की पूरी जमीन। घर कानी कोनी पूछ्यो, हाथों हाथ मंच पर बैठोड़ा। और बाद में सरपंच बणे और आज उस बंदे ने घर का हेलीकॉप्टर बुक करवाया। देखो कितनी बड़ी गौ माता री कृपा। 14 जनवरी मकर संक्रांति को दिन हो, मैं बोल्यो, सरपंच साहब, गौशाला में चारो लावण ने ट्रैक्टर कोनी, नागौर हूं हाथों हाथ RS Ford company में मैसी फर्गुसन गोल्ड शेप वाळो 1035 RJ 21 2964 आव नवो नकोर पी री गौशाला में। हाथों हाथ दियो और एक महीना बाद में घर रो हेलीकॉप्टर बुक करायो। हाल उड़णी परमिशन कोनी, आगली जागण में अड़ाई में लाइन आ ऊपरों हल्ट देती रो अठे। हाँ, थोड़ी हिम्मत आप ही करो। थोड़ा घणा ने कोई भार कोनी, पांच चार लकड़ी, एकारो भारो, यार सुबह आवे गायां रे, गायां रे, अरे चारो नी डोका तो केवो। धन्यवाद है। अब थोड़ो म्हारो जको नियम है वो पूरो कर ल्यो। गुरुजी बैठा जिते, मैं एक गौ माता री झोली घुमाया करूं हर जागरण में। दो कार्यकर्ता आ जाएं आगे, ल्या भाई झोली। झोली के साथ साथ गुरुदेव का स्वागत भी होगा। हाँ, दो बायां उठ जाओ, बायां दो उठ जाओ। झोली तो फेरनी है, गाम में पतासा तो घणा ही बांटो बजे, खारकार, हिंगोड़ार, खोपरार। हाँ ल्यो, 1 मिनट, 1 मिनट, वापिस आओ। पकड़ो इन्हें। 1 मिनट। जो अपनी जेब में सबसे बड़ा वाला नोट है वो डालना है। सबूं मोटोड़ो नोट नाखोला, यार मोट बांधणो चोखी लागे ना, थे एक एक उठ जाओ जण पछे मैं, मने कुण रुकाली, मैं तो बार लगाऊंगा। मैं तो थांके भरोसे आया, राडिया रे भरोसे थोड़ी आया। ए जेवड़ा में आयो नहीं ताणियोड़ा। के यूं मने घेरा में घाल परा, इयां मत करो ना। तो एक एक उठ जाओ जण पछे हगळो माहौल, गुरुजी भी राजी होड़ा, हाल 1 बजे जोधपुर निकलणो आपने भी। एक रात गायां वास्ते खोटी कर दो, कांई फर्क नी पड़ेला। एक रात यदि आप गौ माता वास्ते खोटी करो, थारे यदि घाटो वे, कोई चीज रो नुकसान हो जावे, ईमानदारी बात, मंच माथे माइक हाथ में, गौ माता री आण है, जितो घाटो वे जितो मैं बूरने तैयार हूं। काले शाम रा पाछो फोन कर दीजो, पूरो घाटो बूरन जाऊं, एक एक रुपया रो जितो हरजानो मैं भरूं। एक रात गौ माता रे वास्ते। अब नी जाओ ना घरां। हाँ, मन सब मत करो। थे जाओ जण पछे मैं म्हारो फेवरेट भजन ओम जय जगदीश हरे गाई दूं। तो पछे हगळा ही, थे थारे घरे ने मैं म्हारे घरे। हैं? या मत। अब थे मन में सोचोला ऊपरे लार शॉल ओढ़ाई है। साहब गळे रो एक तुस भी पड़गो वे ना, सोना को तुस भी कठी गिरगो वे, कत्ता दिन जीव दुख पावे? जीवन भर के म्हारो सोना रो कंठी रो तुस, गळा रो हार खोल गौ माता रे चरणां में देणो बहुत बड़ी बात है। ये मेरे लिए बहुत बड़े सौभाग्य की बात है हर जागरण में। लेकिन भगवान परमपिता परमात्मा की कृपा से हार इनको वापस दे दिया है। 21,000 रुपए इन्होंने अपनी खुशी से गौ माता के लिए दिए हैं। एक बार जोरदार श्रीमान लक्ष्मण राम जी डेलू एवं उनके श्रीमती जी की जोरदार तालियों से स्वागत करवाएं। बहुत बहुत धन्यवाद साहब। 21,000 रुपए। हाँ साहब, महात्मा ने कहा कि देत को हरि देत कहे सुदामा दास, देत को हरि देत कहे सुदामा दास, अरे ना देत को क्या देत तुम फेरा फिरो 50। दिया बिना धणी राजी होवाळो कोनी। क्योंकि धणी ने राजी करने वास्ते कुछ अर्पण करनो पड़े। भगवान ने गीता में लिखा है, तू मेरे लिए एक कदम आ, मैं तेरे लिए 100 कदम बढ़ाने को तैयार। तू म्हारे वास्ते 1 रुपयो दे, मैं थारे वास्ते कुबेर का भंडार खोलने वास्ते तैयार। विश्वास आपने राखणो पड़ी, विश्वास आपां ने राखणो पड़ी, जणा गौ माता बचवाली है। गौ माता ने बचाया बिना धीरे धीरे सत्य सनातन धर्म संस्कृति लूटीज रही है। आज सबूं ज्यादा घाटो है तो आपणी संस्कृति में सबूं ज्यादा। व्हाट्सएप देख लो, फेसबुक देख लो, इंस्टाग्राम देख लो, सबूं ज्यादा कमेंट आवे तो आपणी संस्कृति माथे। गंदा कमेंट देखो तो आपणी संस्कृति माथे। क्यों? कि आपां में कांई कोनी, कांई कोनी, एकता कोनी। आज तो एकता बहुत बढ़िया बताई अड़ाई की धरती पर, लेकिन धीरे धीरे सब गांव में आपां ने एकता राखणी पड़ी। एकता राखांला तो गौ माता बचवाली है। बाकी तो वा ई बात है, नौ नावे नोरता अर 10 नावे काती, नौ नावे नोरता अर 10 नावे काती, राम नाम की खबर न जाणे फिरे बछेरा, फिरे बछेरा। नौ नावे नोरता अर 10 नावे काती, राम नाम की खबर न जाणे फिरे बछेरा खाती। पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे कांई ढूंढती फिरे। भगवान कठे? भगवान घट में, फेर बछेरा खावां। पीपली पूजूं, बंवलियो पूजूं, आकड़ो पूजूं। अरे घरां धणी ने हिलाण करां, रोटी खा ले कने। हैं? हाँ, मैं सरपंच महोदय सभी से निवेदन करना चाहूंगा, आप कृपया सभी सरपंच महोदय, अनूप जी, मांगीलाल जी, रामस्वरूप जी, भंवर जी, सभी सरपंच महोदय, जनप्रतिनिधि, जिला परिषद सदस्य, मंडल सदस्य, सभी मंच पर पधारें, आपका स्वागत है। उपाध्यक्ष साहब, लक्ष्मण जी डेलू साहब, जितने भी पदाधिकारी है गौशाला के, सभी मंच की ओर आएं, क्योंकि आप मन में सोचोला म्हाने 1 बजे क्यों बुलाया, क्योंकि संत महापुरुष विराजमान है, म्हाने थोड़ी गरिमा देखणी पड़ी कि महापुरुषां रे जोड़े आपने बिठावां, तो महापुरुष अपने से सबसे बड़े हैं। हाँ, मंच अपना ही है, आपका है, अपना है, हमारा। नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम की। बाई जी बैठ जाओ, बाई जी, अबे घरां कोनी जाणो। हाँ, मैं राड़ करनी हूँ ना घरां गया तो। ओ बाई जी, काकी, ओ मासी, ओ फूली बाई, ओ हुंदरी मासी, आना। मैं क्यों रोक रह्यो हूँ साहब? मैं कोई कलाकार नहीं हूँ, लेकिन मैं अपने आप ने बहुत बड़ो भाग्यशाली मानूं। धन्य है म्हारा माता पिता ने के संस्कार देर मने अड़ाई तक पहुंचण की ताकत दीवी। मैं थाने ई वास्ते रोकूं कि थे जित्ता ज्यादा रुको, अग्नि के बूढ़िया बैठा, अग्नि के जित्तो नेड़ो बैठेला उतो ही तप, सर्दी कम लागेला। भजन के जित्तो नेड़ो बैठेला उतो ही ज्ञान ज्यादा बढ़ेला, और कढ़ाई के जित्तो ही नेड़ो बैठेला उती हिकती रोटी। कढ़ाई रे कने बैठे पहली रोटी आवे। यार, उठे लारे बैठ गो रे टोली करने जणे। अठूं पूड़ी जावे जित्ती दूर धामो खाली, माथा माथे ऊंचेड़ो, पूड़ी लाऊं, लाऊं कांई, उठे जावे जित्ती पूरो खाली। हाँ, 2 घंटा रो काम है। अब आपां ने मासी कठे नी जाणो, ओ फूली बाई। थाने म्हारी सोगन अब नी जावोला। हाँ, बाकी ऊभो ऊभो शहीद वे जाऊंला। थारे माथा ऊला नाम लिखन जाऊंला पर्ची में, कि मासी गी परी घरे। हाँ। ओम प्रकाश जी सुनो। हाँ। 2 बजे किसी गाय देवेला? कोई रेडीमेड गाय? ओम प्रकाश जी सन ऑफ बख्ताराम जी माल 2100 रुपया दिया। अरे चिड़पियां देवण में हेठो कटो कि गाय देवणी। मोटोड़ा ने लकोयो, छोटक्यो नाख्यो तो मोटोड़ा रो बणेलो कालीधार स्याप। मोटोड़ो, मोटोड़ो। हाँ, 50 रुपया। मैं देख्या। नाख दो, रीस खार नाख दो। ए हे हे। जय हो, जय हो। देखो, वाह, वाह, कोचर साहब, भगवान घणी लक्ष्मी दे। जय हो माताजी। कांई हीरो जलमियो घर में, वाह भाई वाह। इतो काळजो, 500 मांग्या, 1000 हिरकाया। जय हो, जय हो। जण महात्मा केवे, जननी जणे तो एड़ा जण, के दाता के सूर, अरे नहीं तर रेणो बांझड़ी मती गमाजे, मती गमाजे। या नागौर की धरती है, तेजाजी अठे, अठे विया, अठे विया ना, खरनाल में विया। उम्र थी मात्र 30 साल की उम्र थी तेजाजी की, 30 साल की। दुनिया में अमर नाम कर दियो। 917 साल पहली लिछमा लाछा गुजरी की गायां लेर आया चांदमेर का मैणा सूं, 350 मैणा को खात्मो कर्यो। बा तेजाजी री 917 साल बाद में भी चौराहे माथे कांई लागे? कांई लागे? जोरूं बोलो, कांई लागे? चौराहे माथे मूर्ति लागे तेजाजी महाराज री, 30 साल का तेजाजी। यार तेजाजी अपणे गांव में बैठा 45 साल रा, मिराज मांगन खावे। बाकी मूर्तियां कोनी लागे, फोटो में तो मकड़ी रा जाला लागे। हे मारे तेज काका मरगा, तारबंदी मळू जन। तेज काको रात रा राउंड गयो उठे। हेंग रात डंडा लारे दौड़े खोड़ीला। आगे झटका मशीन लगोड़ी तो काको हिलगो, हलो, चोटी ऊंची। सुबह अखबार में आई, तेज काको गयो तो खेत में, आयो अखबार में। हाँ, मेरी मूर्ति कोनी लगे, मूर्ति तो कोई जोगड़ा। पाबूजी राठौड़ अमरकोट में फेरा खावता, सोढी राणी रे हाथे। देवल माता जार माने आवाज करी, पाबूजी, कांई फेरा खाओ, हे जगह काम ने छोड़ और पहली गायां लेर आओ। साहब तीन फेरा खाया, चौथा फेरा में गलजोड़ो बाड़ दियो। क्यों रे, जीवतो रहूं तो ब्याव पछे कर लेऊं, पहली कांई ल्याऊं, कांई लाऊं? गायां। साहब चौथा फेरा में गलजोड़ो बाड़ दियो गऊ माता रे कारण। विचार करो, पाबूजी री जगह आपां वेता तो कांई करता, ब्याव करता, गायां लाता, कांई करता? हैं? ब्याव करता, हटके पनावा कनी डीजे रे पाया लागे। अरे मने ठा थारी आंख्यां केवे। हाँ। अबे सूरा दूजा है। जण महात्मा, अबे सूरा कोनी, अबे है अधूरा। 35 रुपया शीशी हाथ में। पूरी हड़क में देख लो, पे भागोड़ो 33 साल टेलर पे ज्यों। हैं? अबे केड़ा सूरा? जन्नी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा, यार मारवाड़ छोड़ माळवे गया न उठी बकरियां में ऊबा। कहूं करे टाटिया चराओ, टाटिया आळा ही मंगड़ा रोण गयो उठे। घर का पूछे कांई करे, मारो छोरो बाहर रहे, आ ठा कोनी, घोना डाली नाखे उठे। हाँ। तो साहब सूरा रा नाम मोटा है, सतवंतियों ने बहुत बढ़ चढ़ के दान दिया, थारो ही नाम बोल दूं? 2-3 घंटा भी मारो नाम कोनी बोलिया, नाम बोलूं सर। रूप पंडाल तालियों से गूंजना चाहिए। बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत साधुवाद जमुना देवी जी, लक्ष्मण राम जी डेलू आपको। साहब देखिएगा, सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दातार, लक्ष्मी तो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अरे मने ठा सा काळजो मोटो है। वाह भाई वाह, क्योंकि बांध मोटो वे जण ट्यूबवेल ही मोटी, ट्यूबवेल मोटो वे जण जाव मोटो, जाव मोटो जण जागीरदार मोटो। क्या बात, क्या बात, बहुत बहुत धन्यवाद डेलू साहब। देखियो, गले में हार देणो बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात है। ये बजाते रहे साहब, ताली बजाणो कांई वे। एक चीज और बताऊं, और जीवणो हाथ में ना, इमें कोई रो धंधो रो कोटो बंद वे, ताली बजाणो कोटो खुल जावे। एक बार जोरदार ताली बजाओ। कोई रो कोटो बंद है, खोलो, हाँ खोलो, जोर हूं हाथ उठा। आहा। यूं कोटा खुलता ताली हूं मारे गांव में घासलेट रा खोलाई देतो, दो तीन गंवां रा खोलाई देतो कोऑपरेटिव। बाया तो कोटा खुलाई तो दो तीन एक आज आयोड़ो सता। हाँ, यूं कोटा खुले तालियां बजाणो। मारे बारे दादी बैठी थी, यूं बजाओ, यूं। राम जी खोली। हाँ, जय हो। हाँ। बाबूजी क्यों लखपति बनणा रा सूत्र, मैं ही कोटा खोलणा सूत्र, मैं ही जाणूं। हाँ। जय हो। इमें फॉर्मेलिटी नहीं करनी। आगे कोई भाई हो, अंधारी रात में पाळो पाळो जावतो, सुणज्यो, अंधारी रात में पाळो पाळो जावे, अंधारी रात ही और पग रे खाई को कालिंदार, कालिंदार, कालिंदार। मोबाइल चांदणो करियो। आगे कालिंदार स्याप, वो भाई के, क्या समझता अपने आप को, दादागिरी ज्यादा और खा। वो स्याप और आयो, हल। अरे ज्यादा बकवास मत कर और खा। बकवास मत कर और खा। बकवास मत कर और खा। चार बार खायो, पांच बार खायो, हाप री डाढा पड़ गई। हाप कियो रे कोलगेट कठूं करूं। हाप 10 बार खायो, डाढा पड़ गई, दांत पड़ गया। हाप वियो खड़ो, वियो इच्छाधारी नाग प्रगट, प्रगट वेर मुंडे बोल गो। हाप बोलता। हाप कह्यो रे भला मिनख, हाथी रे एक रा खाऊं जो उबोड़ा हाथी ने, हाथी ने पटक दूं, तू केरो बण्योड़ो है, छह बार खायो हूं, दांत पड़गा। और दंत क्रांति कोलगेट कीकर करूं? तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है, केशर कंवर जी रो भगत है, केरो बण्योड़ो है? वो भाई गया, कोई तेजाजी रा भगत था, कोई पाबूजी रा भगत था, कोई गोगाजी रा भगत था। कियो जणे, कियो अठे तो गोडा नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। ये महावीर सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। तू मर जाए पण मारो की कोनी बिगड़े। पूरो डांडो ही प्लास्टिक रो घाल्योड़ो है। मैं नट घाल्योड़ा नट, धुंधवाल पेट्रोल फिलिंग स्टेशन। हाँ, जय हो, जय हो। मैं कोई कंपनी रो एम्बेसडर कोनी हूँ, थे मन में होचोला साहब की दे दियो जो बेटो प्रचार करे फोकट रो। देख लियो बारे बोर्ड लागोड़ो। हाँ। अच्छा, टाबर होवे यूं, जण माराला तो कोई बैंक में जमा करोड़ो भाई। हाँ, क्या टाबर होवे? मारे टाबर तो चारा आली कराई में घाल्योड़ा है। सुबह जाओ तो पीली बारे खोल काढ़ ले, खाकला में। बोलो गौ माता की। जय हो। लीजिएगा एक गौ माता री रचना। हाँ भाई, राहुल गांधी रे नानेरे आया, जोरदार तालियां। सोनिया गांधी रे पीर इटली हूं, तालियां बजाओ, बाईजी रे पीर आया। क्या बात, क्या बात। आपरे गांव अड़ाई में इटली हूं रुपया भेजिया, 1151 रुपया, बोले ना, दो गायां रो चारो मारो। देखो भाई, रात रा जागता आवे। बाने तो भाव है, अड़ाई में जागण, इतो ही ध्यान हो, अड़ाई गांव, कटे नागौर जिला में, बोले साहब, 1150 रुपया मारा भेज दीजिए। देखो, कित्ती गौ माता, लोगां ने कतो कोड है, मैं रहूं ना रहूं, मेरी गौ माता रहनी चाहिए बस। ओ मन में प्रण है। बोलो गौ मात की। बड़गा जरदाळा ने जरदो मिलगो, बीड़ियाळा ने बीड़िया मिलगी, 80 रुपया में बंडल मिलगो, आपरी पूर्ति तो 12 घंटा री होगी। अरे चारो दोरो गणायो साहब, 46 गाड़ियां गंगानगर मंगाई, परमिशन ले ले, 46 गाड़ियां हाथा जोड़ियां कर कर। जण गायां रे एक टाइम री चारा री पूर्ति वी, थे घरां जाओ जण मैं किन हुणावां? मूली तो पांदड़ा चोखी लागे, हैं?